अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। सो गाइज़, एक चीज़ जो थी चैट जीपीटी के हवाले से, कि चैट जीपीटी और एआई देखें, इन दो में क्या मकसद हम जो है इनसे बेनिफिट्स लेते हैं। एआई और चैट जीपीटी आप चैट जीपीटी की मदद से, जैसे मैंने पहले भी वीडियो बनाई थी कि आप उस पर यूट्यूब पे शॉर्ट्स और इंस्टाग्राम रील्स वगैरह को भी यूज़ कर सकते हो। अच्छा, चैट जीपीटी और एआई का जो है उसमें क्या सिस्टम है, उसके दरमियान वाले जो हमें मेन चीज़ देखनी है वो हम किस तरह उसको देखेंगे, हम किस तरीके से हम उसको यूज़ करते हैं। मिसाल हम क्या उस पे वर्क एआई पे जो चैट जीपीटी की हमें क्या मदद मिलेगी। तो आज की वीडियो इसी पे होगी, छोटी सी वीडियो है, तो कोशिश कीजिएगा लास्ट तक देखेंगे तो समझ भी आएगी, इंशाल्लाह आपको फ़ायदा भी होगा। तो वीडियो को शुरू करेंगे बगैर टाइम ज़ाया किए। जिन भाइयों ने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को लाजमी सब्सक्राइब करें, वीडियो को लाजमी लाइक करें, बेल आइकन को प्रेस करें ताकि इस तरह की बेहतरीन वीडियो आप भाइयों को मिलती रहेंगी। एडोब फोटोशॉप पीएस का जो ट्यूटोरियल है वो मैंने अभी फ़िलहाल थोड़ा सा फिर ब्रेक उसमें लगाई है, तो वो इंशाल्लाह आहिस्ता आहिस्ता उसमें भी अपडेट्स करता रहूँगा। तो आज चैट जीपीटी का मैं आपको बताने लगा था कि देखें, चैट जीपीटी प्लस एआई। अच्छा, चैट जीपीटी को मैंने आपको पहले भी अपनी हर वीडियो में समझा चुका हूँ। चैट जीपीटी जस्ट आप उससे फ़ायदा ले सकते हो, अर्निंग आप नहीं कर सकते। आप चैट जीपीटी की मदद से, आप चैट जीपीटी की जो हेल्प लेके आप अर्निंग कर सकते हो। अच्छा, एआई का क्या कंट्रोल है। सपोज़ एआई पे भी मैं काफ़ी वीडियो बना चुका हूँ, ठीक है। अब एआई का मैंने आपको एक बेहतरीन वीडियो डिजिटल मार्केटिंग और एआई मार्केटिंग का भी मैं आपको बता चुका हूँ कि एआई और डिजिटल मार्केटिंग का डिफरेंस क्या है, ठीक है। एआई का आप चैट जीपीटी से किस तरह मुआवजा कर सकते हो। देखें, चैट जीपीटी से आप जस्ट फ़ायदा लोगे, फ़ायदे से मतलब आप इससे जस्ट आंसर लोगे। इनसे चैट जीपीटी से आप कोई किसी चीज़ के बारे में मालूमात लोगे। अच्छा, अब सपोज़ मालूमात किस तरह लोगे। अब आप लिखते हो कि हाउ मैनी, ठीक है, हाउ मैनी हाउ मैनी बॉडी, हाउ मैनी स्केल, हाउ मैनी बोन एंड डॉग्स। अच्छा, ये अभी मैंने जस्ट एक सवाल किया है, ठीक है। अच्छा, इससे मैंने हाउ मैनी बोन इन डॉग, मतलब जो कुत्ता होता है, डॉग जो है, उसमें कितनी हड्डीज होती हैं, ठीक है। अच्छा, अब इसने आपको चैट जीपीटी ने हमें इसका आंसर दिया है। डॉग्स हैव अ वेरिएबल नंबर ऑफ बोन्स जस्ट लाइक ह्यूमंस डू, एंड एडल्ट डॉग टाइपिकली हैज़ अराउंड 319 to 321 bones. However, the number of bone in a dog body can vary depending on factors like breed and age. अब ये आप देख सकते हो, कहते हैं कि भाई डॉग में 319 और 321 के दरमियान तक हड्डियां होती हैं। तो जस्ट ये चीज़ें हैं, ये आपको मैंने एग्जांपल के तौर पे एक चीज़ जस्ट चैट जीपीटी की समझाइए। ये तो यहाँ देखें, चैट जीपीटी का यहाँ काम ख़त्म हो जाता है। चैट जीपीटी आपको यहाँ तक ही दिखाएगा। इसके बाद आप एआई पे कैसे वर्क करते हो, एआई के लिए भी मैं अपनी पहली वीडियो बहुत बना चुका हूँ, ठीक है। एआई के लिए मैंने आपको जैसे सिखाया भी था एआई का, ठीक है। ये एआई क्रिएडो की वेबसाइट है, क्रिएडो, ठीक है। अब यहाँ हम इसको ओके करते हैं, ठीक है। अब यहाँ पर आपको ये चीज़ें देखने को मिलेंगी कि यहाँ हम, ये तो हम स्टार्ट फ्री कर रहे हैं। अब जस्ट आपको अगर पेड लेना पड़ेगा, आपको एक बेहतरीन चैनल बनाना है अपने लिए, तो इसके लिए आपको देखें ज़्यादा नहीं तो 1000-2000 रुपये खर्च करने पड़ते हैं, क्योंकि फ्री बहुत मुश्किल होता है हमें मिलना। तो हम इस वजह से कोशिश आप ये करें कि आपने एक भले अगर पक्का आप चैनल बनाना चाहते हो, ये वाकई काम करना चाहते हो, तो आपने अपना जो है वो एक पेड ले लेना है, ठीक है। आप वेबसाइट पे जो है ज़रिए कर सकते हो। अच्छा, यहाँ ये कुछ चीज़ें होती हैं एआई क्रेडिट वेबसाइट में जब आप लॉग इन करते हो, ठीक है। अच्छा, लॉग इन करने के बाद अब यहाँ आपके पास एआई क्रिएट जो है एआई कि आपके पास वेबसाइट ओपन हो गई है। अब यहाँ आप क्रिएट करते हो, ठीक है। क्रिएट किस तरह, आपने इसको सिंग इन कर लेना है, ठीक है, या सिंगअप अगर नहीं बना हुआ अकाउंट तो सिंगअप कर लेंगे वेबसाइट को, ठीक है।
اس کے بعد آپ کریٹ پہ، اچھا اب یہ آپ کے پاس بنے بنائے اے آئی ہمیں مل جاتے ہیں، ٹھیک ہے، یہ آپ دیکھ سکتے ہو ہمیں ماڈل مل چکے ہیں اے آئی کے۔ اب وہ جو چیٹ جی پی ٹی میں آپ نے دیکھا تھا، یہ اس کو آپ کیا کرو گے، اس سب کو کاپی کر کے، ٹھیک ہے، کاپی کر کے جب آپ کوئی ویڈیو کریٹ کرتے ہو، سپوز یہ والی ہے، ٹھیک ہے، اب یہ لڑکی ہے، اس سے آپ بلواؤ گے، یہ چیزیں آپ ان سے بلواؤ گے۔ اچھا یہ میں نیکسٹ کرتا ہوں، سپوز میں نے یہ لڑکی اس کو میں نے سلیکٹ کیا ہے، سلیکٹ کرنے کے بعد، ٹھیک ہے، اب میں کیا کروں گا، وہ جو میں نے کاپی کیا ہے لا کے اس کو یہاں پیسٹ کر دوں گا، سمجھ گئے؟ وہ یہ تو میں نے کچھ اور کر لیا، سوری۔ ہم نے یہ چیٹ جی پی ٹی جو تھا، اس کا جو یہ آنسر تھا، اس کو ہم نے کنٹرول سی وی کر کے ہم اس کو پیسٹ کر دیں گے یہاں پہ۔ پیسٹ کرنے کے بعد جسٹ ہم اس کو اپنے حساب سے کرتے ہیں، ٹھیک ہے، یہاں آپ نے آڈیشن پہ کلک کرنا ہے تو یہ لڑکی اس کو بولنا سٹارٹ ہو جائے گی، سمجھ گئے آپ بات کو؟ یہ چیز ہے۔ اچھا اب یہاں آپ اس کو اردو میں بلوانا چاہو تو آپ اردو میں بھی بلوا سکتے ہو، یہاں سے آپ نے لینگویج کو سیٹ کر لینا ہے، اردو لکھتے ہو آپ تو اردو آ جائے گی، اردو پاکستان، اردو انڈیا، جو آپ کو کرنا ہو، ٹھیک ہے، یہ چیز۔ اس کے بعد آپ کس وائس جو ہے لڑکی کی ہو لڑکے کی ہو تو وہ بھی آپ کو یہاں دیا ہوا ہے، تو یہاں آپ جب یہ سب لکھتے ہو تو آڈیشن پہ کلک کرتے ہو تو یہ لڑکی اس طرح کا بولنے لگ جاتی ہے۔ تو یہ اے آئی ہے۔ اب چیٹ جی پی ٹی اور اے آئی کا یہ فرق ہے، چیٹ جی پی ٹی سے آپ مدد لوگے، فائدہ لوگے، آپ اے آئی میں لا کے ان چیزوں کو پٹ کرو گے، یہاں لانے کے بعد آپ ان سے ورک کروا سکتے ہو۔ پھر اس طرح کی آپ جب ان سے بلوا لو گے آنسر، پھر آپ اس کو ڈاؤن لوڈ کرتے ہو، ڈاؤن لوڈ جب جنریٹ ویڈیو پہ کلک کرو گے تو ڈاؤن لوڈ پہ ہو جائے گی، ڈاؤن لوڈ ہونے کے بعد آپ اسی ویڈیو کو ویڈیو ایڈیٹر پہ لانے کے بعد، سپوز کیپ کٹ ہے، پریمیئر ہے، یا کیا کہتے ہیں کائن ماسٹر ہے، جو بھی ہے آپ اس پہ لاؤ گے، اس پہ پھر ایڈٹ کر کے آپ اپنے یوٹیوب پہ ایک چینل جو بناؤ اس پہ آپ دے سکتے ہو، تو وہ آپ کی ایک بہترین کنٹینٹ بن جاتا ہے۔ تو آج کی یہ چیز تھی، انشاءاللہ چیٹ جی پی ٹی اور اے آئی کا جو ڈفرینس تھا وہ آپ لوگوں کے سامنے رکھا ہے، جو کہ بہت چل رہا ہے، آنے والا ٹائم ہی آپ کو اے آئی کا ملے گا، آنے والے ٹائم پہ یوٹیوب ہو گیا، ٹک ٹاک، ہر جگہ سوشل میڈیا پلیٹ فارم پہ آپ کو اے آئی کی ہر طرف ویڈیوز ملیں گی، باقی سب آپ کو کم ہی ملیں گی۔ تو یہ چیزیں ہیں، آج ابھی سے ہی آپ اس پہ پریکٹس سٹارٹ کریں، انشاءاللہ فائدہ اس کا آپ کو بہت ہوگا۔ تو ملتے ہیں انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں، دعاؤں میں یاد رکھیے گا، اللہ حافظ۔